कांकेर जिला के कोयलीबेड़ा विकासखंड के ग्राम पंचायत केसेकोड़ी के आश्रित ग्राम गट्टाकल आए जाए बर कुछु साधन नइ हे। उबड़ खाबड़ अउ दुर्गम रास्ता हर ही आए जाए के एकमात्र सहारा हे। उहां के एक कृषक मन्नू राम के हौसला अउ सोच अपन आप म ही अनोखा हे। धान के खेती के अलावा भी ये किसान हर किसिम के साग सब्जी, बरबट्टी, लौकी, रमकेलिया, चुरचुटिया, करेला, गोभी, भांटा, मिर्चा जइसन कई प्रकार के साग भाजी लगा के गांव के लोगन मन के रोज के जरूरत ल पूरा करत हे। गांव के 102 घर साग सब्जी बर ओकर ऊपर निर्भर हवय, जेन ह ओकर एकमात्र आर्थिक साधन हे। बड़ा विकासखंड के ग्राम पंचायत केसेकोड़ी में मैं आया हूँ और केसेकोड़ी पंचायत के गट्टाकल गांव के किसान से बातचीत करत हूँ। प्रकाश जी, आप मन कौन कौन सा खेती करत हो? कुमड़ा, उसके बाद भाटा, करेला, भिंडी और लौकी और बरबट्टी, जीरा और बस इतना ही। और आप मन ला कोई सरकार द्वारा मदद मिलिस ये खेती करे बर? नहीं मिली। और यहाँ ये जो भाटा भिंडी लगात हो, ओमे कौन सा खाद डालत हो? गोबर खाद। गोबर खाद का, और राशन खाद वगैरह नहीं करा, नहीं डाला? नहीं डाला। और ये जो सब्जी में पानी वानी दे बर कहाँ से पानी देत हो? पानी वानी की जरूरत पड़थे तब? बोर की। बोर तुमला सरकार द्वारा मिलिस हे कि अपने से खुदवाए हो? हमारे पैसे से खुदवाए। और बोर के अलावा और का का है तुम्हारे तरफ पानी की सुविधा? कुआं। तो ये रहिस प्रकाश दुर्वा से बात करके। तो दूसरा किसान मन ला भी एकर से ज्ञान प्राप्त करना चाहिए और एला देख के, एकर जो खेती है ओला देख के ओहू मन ला सीखना चाहिए, ये क्षेत्र के किसान मन ला। और मैं डिजिटल रिपोर्टर रजनाथ पोटे और कैमरा पर्सन नियत श्रीवास्तव। ओहर एमा मात्र गोबर खातू डारथे। पानी पिलोय बर बोर अउ कुआं हे, जेकर ले जैविक खेती करत हे। सरकार कति ले कोनो सहायता नइ मिले म अपन खुद के खर्चा म बोर अउ कुआं खनवाए हे। गांव भर के सब्बो परिवार साग सब्जी लेहे बर ओखर करा जाथे। ये किसान सरकार ले कुछ सहायता मिले के आस लगाए बइठे हे, ताकि अपन खेती म बढ़ोतरी करके आय के साधन ला बढ़ा सके। कोयलीबेड़ा ले डिजिटल रिपोर्टर रजनाथ पोटाई के रिपोर्ट।